संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद, आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज हरे लक्ष्मी पूजा, तो आप सब्बो झन ला सुरुती के गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। त आज हमन ह जावत हन पाटन कपड़ा लत्ता ले बर। तो संगवारी हो, अभी बिहना के बेरा हरे, मैं हूँ सुल्लो घर, तो अभी हमन चलथन, चलो कपड़ा ले बर। तो देखथन वहाँ के माहौल ला, कतका भीड़ रथे। कल गे रहेन तो बहुत ज्यादा भीड़ रहिस हावे, तो आज अउ जाके देखथन, आज तो बहुत ज्यादा भीड़ रही। तो बने रहू ब्लॉग में कंटिन्यू। संगवारी हो, हमन ह आगे हवन पाटन के सरस्वती महासेल में। तो हमन जब भी जाथन तो सरस्वती महासेल या हरीश हंगामा में ही लेथन। तो संगवारी हो, जैसे जैसे समय बीतत जाथे, वैसे वैसे महंगाई भी बहुत ज्यादा बढ़त जावत हे। तो हमर मन जैसे मध्यम वर्ग के मन ला सोचे ला पड़ जाथे संगवारी हो कि का कपड़ा खरीदन, का कपड़ा नहीं खरीदन, काबर कि हर कपड़ा के दर इतना ज्यादा हे कि हमन ला अपन सपना ला मारे ला पड़ जाथे। संगवारी हो, जब घर से कपड़ा ले बर जाबे ना, तो घर से एक सोच लेके जाबे कि मैं ये कपड़ा खरीदहूँ, वो कपड़ा खरीदहूँ करके। लेकिन जब दुकान में जाबे तो पता चलथे संगवारी हो, बहुत ज्यादा दर रथे, जेकर कारण हमन ला दर के कारण, मतलब ओकर मूल्य इतना ज्यादा रथे, महंगाई इतना ज्यादा बढ़ गे हावे कि हमन ला ओ कपड़ा खरीदे बर सोचे ला पड़ जाथे। तो हर कपड़ा हा 700 से 800 के ऊपर ही हे संगवारी हो, अउ ओकर से नीचे अगर खरीदना चाहबे तो ओमे एको कन ठिकाना नहीं रहाय। तो बहुत ज्यादा सोचे ला पड़ जाथे कि महंगाई बहुत ज्यादा बढ़त हावे संगवारी हो, जेकर कारण कुछ भी त्योहार रथे तेला मनाए बर सोचे ला पड़ जाथे। ओ तो बहुत हैवी होही बहिनी, ओ दर्पण वाला ल खा। वहाँ दे। संगवारी हो, मैं हा लेवत हव अभी शर्ट। तो शर्ट ला ना मैं घर से बिता में नाप के गे रहे हव, तो देख सकत हव मैं बिता में नाप के लेवत हव शर्ट ला। संगवारी हो, देखो पूरा जेब ढीला। ये दे का का लेहन तेला आप मन ला घर में दिखाबो न रे। बहुत भीड़ होवत संगवारी हो, जैसे जैसे समय बढ़त जात हे। संगवारी हो, हमन आगे हवन घर, अउ देखो का का ले हवन, का का ले हन नमो? ये मेरा बाबू का कपड़ा है। नेहा, ए में सरस्वती। ए नमो कपड़ा है संगवारी हो, चल दिखा, इसे दिखा, पहिन के दिखा ना, पहिन मत, ऐसे करके दिखा, ऐसे, ऐसे करके दिखा, ऐसे, ऐसे, ऐसे करके दिखा। उल्टा। अउ ये हा एकर हरे जींस, ये बाबू जींस, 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 जींस करना रे। हाँ, जींस, बाबू के जींस, ना ना वो। अउ हे, ए हा, ए तो गुंजा घर दे हे ते हरे। अउ ये भी गुंजा घर भैया दे हावे संगवारी हो, माँ बर साड़ी ये देख सकत हो। एला माँ बर गुंजा के पापा, मतलब हमर बुआ के बेटा हा, मतलब हमर भैया हा ले हावे, तो एला माँ बर ले हावे। एला बबा बर, ए बबा के संगवारी हो फेटा। त बबा बर ना धोती नहीं ले पान, काबर धोती बहुत ज्यादा हे ओकर करा, अउ वो ह ना एकदम पतला पतला ल पहिनथे, घर में हवे ना तेल बिल्कुल भी नहीं पहिने, तेकर कारण हमन ओकर बर धोती नहीं ले हवन। अउ अवसर मिलही त ओकर बर बंगाली सिलहूँ, लेकिन फिलहाल अभी ओकर बर नहीं सिले हव, त एला ले हव, देख सकत हव, एदे फेटा हे। अउ ये भी गुंजा के ना पापा ले हे दे। अउ एला संगवारी हो, देखो, मोर पहली बार एला में हा ना मोर पापा बर ले हव संगवारी हो, बहुत अच्छा लगत, बहुत खुशी होत हे कि मैं हा ना पहली बार अपन कमाई के पैसा के ले हव संगवारी हो, तो मोर बहुत ज्यादा खुशी होत हे। पहली जब हमन छोटे छोटे रहन, साइकिल के जो डंडी रथे ना, ओमे बैठार के हमन ला लेगे पापा शॉपिंग कराए बर, लेकिन अब हमर मन के जिम्मेदारी हो गे कि हमन ओकर मन बर कुछ लेवन। तो कहाँ हे रे, ए दे रे, ए दे, अब्बड़ का। का खलवा रे? लेवत का अब्बड़ झन। त अभी फल वाला आहे, आए के बाद देखाहूँ संगवारी, अभी ब्रेक हवे। का का फल हे? अउ ये दिया मस्त सेव फल लाए हमन, सेव फल, सेव फल। के रुपया हे सेव फल? 100 रुपया किलो। हमन सेव फल नहीं ले हन ना। ये कर केला, सिंघाड़ा। इतना मारहूं तोला, ठंडा ठंडा पानी पियत हस। ये कतना हरे, हाँ? सिंघाड़ा 50। 50 में था, मन ला। ला डरे हन। तो तुमन से लक्ष्मी पूजा दिन आहू कहले वा, कार लेके आता तुमन। आई, वाह, तो अतना देर ले देख, ये भी नहीं होना, आही त आही, नहीं आही कहिके। अब ये दे देख सकत हो, दू ठन साड़ी ले हो, जेमे जे भी मन आही, तेला माल अगर मन, जे भी मन आही, त माँ धरही, ओला मन आही, तो लिही। लेकिन ए कइसे दिखत, तेला आप मन कमेंट करके बताहू। थोड़ा सफेद असन दिखत, लेकिन सफेद नहीं है, मोबाइल में थोड़ा सफेद दिखत है। एहा थोड़ा से का कलर है, थोड़ा सा हरा असन हेबे, मतलब एकदम क्रीम कलर टाइप हेबे संगवारी हो, गोल्डन से मिलती जुलती है, सफेद नहीं है। मोबाइल में दिखत होही आप मन ला सफेद, लेकिन सफेद नहीं है। ए दे मोर कपड़ा हेबे संगवारी हो, इतना महंगा के मारे कुछ नहीं ले सकत सही, दिमाग खराब हो गइस, नहीं मिलत रहा है, 1200, 1500 रहा है। इसने कपड़ा मन ह देख ना, एकदम सिंपल है, अउ 900 के दादा ये दे। देख रहे। अरे। ओमे ब्लाउज है, उसने खसरच वाला थरे। ए देख सकत हो, ए हरे मोर सूट, मोर दिवाली के। ए हरे। एकदम सिंपल से ले हो संगवारी हो ए समय, काबर कि मोल तड़क भड़क अब अच्छा नहीं लगे, तो मैं सिंपल से ही ले हावों। ए दे सूट हरे जो रेडीमेड है, इसे धर तो। ए देखो, बस सिंपल हेबे। ए दे, कुछ नहीं है, एकदम सिंपल है। अउ एहे वाला लेते हो ना, बिना सिले वाला, तो सिले के टाइम नहीं है ना। अउ ये दे, ये दुपट्टा हरे एकर, अउ एकर हे कहाँ है पैजामा? हाँ, हाँ, ये दे, कलर नहीं रहिस एमे, यही में पीला वही बस रहिस हे, ओहू म नहीं रहिस हे। दो पीस बस आहे किहिस हे। त हाँ, तेमे एक ना ए बिक गे हे किहिस, तेकर सेती उही ले। मैं दूसरा वाला से सेलेक्ट करे रहे हवं, तन भुनु किहिस उही अच्छा दिखत, उही ल धर ऐसे कहिके। ऐसे डालबे, ऐसे, ऐसे, ऐसे। हाँ, ओला फेंक दे, फेंक दे, ओला फेंक, फेंक, एला फेंक, ओला डाल। मैं पहिनात हों ना का, मैं प्यार से पहिनात हों ना। हैं? मैं प्यार से पहिनात हों तोला, ये दे। सर्वसम्मानित हमर बबा के दिवाली तोहफा फेटा ना का। जय। देख ना, घाम में बैठ गए हे यार, तै मात के नहीं गिरी हिया। ये सही हम नहीं बैठे। छाम जा, छाम जा, छाम कुछ। हाँ। नहीं, देखे रहे हो, लेकिन याद नहीं रहिस हे। भुनु किहिस ही अच्छा दिखत हे, ही ले इसे की किया। भुनु लेवा हे अपने मन के। मैं ह ना काला वाला छांटे रहे हूँ, तो अपने किहिस नहीं, ये वाला ठीक दिखत हे, ला ले इसे, तो ही ले हम। चल, कुछ नहीं होय, भुनु के मन के पहिन ले। अब एला तो माँ ह इसने चक ले हे, मतलब मन करथे इसी टाइप से एला ले। तो संगवारी हो, पहली बार मैं अपन जेब के निकाल के ले हवों, त बहुत खुशी होवत हे। बहुत दिन के सपना रहिस हे, बर साड़ी ले हो संगवारी हो, कम से कम मैं मोर सपना ला तो पूरा करे हवों कि मैं ह मोर माँ बर साड़ी ले हवों अउ मोर पापा बर शर्ट ले हों। बहुत ज्यादा खुशी होत, पापा भी नहीं देखे अपन शर्ट ला। पापा पहले छोटे रहा ना तो बहुत ज्यादा हमर मन बर लेवे, अपन बर कुछ नहीं लेवे, आई। लेकिन हमर मन बर हर साल लेवे संगवारी हो। तो अभी भी ना वो अपन बर कहीं नहीं ले, लेकिन हमर मन बर लेथे। एक पापा माँ मन हरे जे मन नहीं कहाय कि हमर मन बर कुछु नहीं है, त हमू मन जाबो पाटन, त हमू मन कपड़ा लेबो, ऐसे कभी नहीं कहाय। लेकिन हमन हा, लइका मन हा कथन, त जान तरे ले ले, ऐसे करके जरूर हमन ला कथे। तो हमर पापा माँ, मतलब हर झन के पापा माँ मन के आदत ये रथे कि ओमन कभी अभाव ला नहीं जतावे संगवारी हो, लेकिन हमन लइका मन हा अपने अपन कहत रथन कि ये नहीं है, वो नहीं है कहिके। त देखो, कम से कम मैं अपन सपना ला पूरा करे हव। मोर सपना रहिसे कि मैं मोर माँ पापा मन बर कपड़ा लुहूँ करके, तो ले हव संगवारी हो, तो बहुत अच्छा लागत हे ना वो। कैसे लागत हे तोला? मन आस कि नहीं आस बता? मन है ना? हाँ, ठीक है ना? अउ एला एकर भांचा ले हे संगवारी हो, ये देखो बड़ा प्यार से भांचा ले हे ना वो तो। काली।